केकरा चालो दै छो? हमरो साया के। आय तोरी तोरा समझ आय तोरी हमरा के लिए तोरा समझ नहीं छो। अगर तोरा समझ होतो ने तो साइयो के बढ़िया बढ़िया गाड़ी दो, बढ़िया बढ़िया, तबन तोरा लग दौड़लो था। आए कहाँ जे? ए उन्हें देखला जा। केकरा के जो छोड़वा सबका साँझ तोरो में छोड़वा देखता हा। नहीं देखते हाँ। हम मंटू भी देखना चाह। या बाल देख कर आगे आज कुटी कुटी मारबे। ए दोई अनगरियो रे मोटका रे दुम्मा, या बाल देख कुटी कुटी मारबे के रंग को मुस्टा मोचा तरवला। हाँ खून निकाली देबे। स्कूल निकाली देबे क्या? नहीं नहीं भाईजी, हम सब सुनै छियै डेढ़िया पर से। कहाँ गेलो छे हे तोही? हैं, हमरो नाम तोही। सुनी ला देखो भाईजी, ई हमरो छोटकी बहू छिकै, यानी कनियान। हमरा 5 बहू छै भाईजी। एकरा करने छियै भाईजी, एकरा में पैसा कते हमरो खर्चा होलो छै जानै छो? 6 कट्ठा केतारी बिकलो जकरा बियाह में। अरे ये ए हिने सुनो। की है? कथी धाय धाय करे मने? हिने सुनो। की है? की हे? तू जे कहै छो कहाँ गेलो जा रे कोढ़िया? अंदर यो। ऐ या कोढ़िया कुटी कुटी मारबो। ऐ तो कुटी कुटी मारबो। आए कहाँ गेलो ले? कहाँ गेलो लिए? आए लेटरिन गेलो लिए। अरे कहाँ गेलो लिए? हमरा पूछलो। ऐ तोरी बहिनी तोरा पूछी कि वो लेटरिन रा? तब ना। अरे कदार बात हमरा फुल पैंट हो जात बा। हमन धोबा। ए गजे हमन धोबा। ए सुनो, और तो की गजे कुटी कुटी मारबे, की गलती करलियो? आज कहाँ गेलो? आज कुटी कुटी मारबा। मारबो। आए कहना आसान है पर करना आसान नहीं है। कहना आसान है पर करना आसान नहीं है। अरे कूटोगी कैसे जबकि तुम्हारे पास कूटने का सामान नहीं है। ऐ, क्या नाम कूटबे? ऐ? मंटूस लेबे। अरे तोरी बनी आई मंटूस लेते है घनश्यामा तक वाला सा। ताहो जब मोटका बैठलो तो हमरा बहु फसाइला। इन्हें सुनो, तो जे है बात बोले छे छजै छो। ऐ पैचो ले जे कहीं। अच्छा इन्हें सुनो, तो जे है बात सुनी के जो अच्छा लागे छो, हम तोरा के बेटा लगबरा। ओ बाबू देखो my ढुकली है छो बेटा बड़ हो जाए। हकीकत की जिंदगी में अरमानों का इंसाफ कैसा होगा? हकीकत की जिंदगी में अरमानों का इंसाफ कैसा होगा? जब मेरी माँ ऐसी है तो मेरा साला बाप कैसा होगा? ए, मारबो जनरेटर भुताए के। तो जैसे बात तो माच घुमरो। अरे खूब देखो, खूब देखो, खूब देखो की यह श्री सकरामा वाली माई बहू माई बहनी श्री सीखते हो बाबू। हाय, रे बाबू। हाँ रे। अच्छा कल के हाँ रे नी। अच्छा ठीक है छे, माइये माने छे, मैयो समय कुछ मंगबे खाए पिए वाला सामान मैयो गे। की रे बेटा? मैया, की रे? एक में लेबै मैया गे। कौन की रे? एक में लेबै गे। कौन की रे? एक में लेबै। कौन की रे? एक में यो। और देखे छे कि साइकिल पर बक्सा धरलो रहे छे गा, और गाँव गाँव घूरे ढक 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 करना छे, लेकिन ओकरो नाम हम नहीं जाने छे, लेकिन ओकरा देखना छे, केनो रहे छे जाने छो? केनो रहे छे? एते मोटो एक बित्तारो। लाल रंग ठप ठप चुआइ छै गे। की जुआइत रे? आगे मैयो, हमर नाम नहीं जाने छियै गे, लेकिन रसगुल्ला रे? बक रे। रसगुल्ला नहीं, लाल रंग छै गे जगह, लाल रंग रसगुल्ला नहीं छै। तब जिलबी रे? नहीं गे, लंबा रंग एक पितारो हमर मुँहमे छै गे, पेटोमे या छै, मुँहमे नहीं आबै छियै। कोन चीज के रे? गे मैया, एक बितार गे। कोन चीज के रे? अगे लाल रंग ठप ठप चुआइ छै, छड़बास नहीं बुझै छै गे। स्क्रीम रे? आय? स्क्रीम रे? हाँ गे मैया, बहा गे। देखो, एक बात कहियो। बोलो। तो नहीं हमरो माइच को, नहीं मैं तोरो बेटा, लेकिन एक हंसनी नहीं बोलियो, हम जाय छियो तब। ए, एक बात कहिया। तो दू बात छोड़ी के 10 बात को की बात? यस 10 लड़बो। हमरा से लड़बो तो कौन है बात बोले लो, कौन लड़ाई लड़बो? पालमन वाला। लड़बो? हाँ। ए, अम्मा जाने जो सड़क द बाज गी चापी देबो, रसुनीर पोटी राखी। पहले लड़े तो देखिला। लड़बा? हाँ। भाजी, लड़िए, हा लड़िए भाजी, लेकिन फायदा नहीं छे लड़ला में। भाजी, पटकी दे देबै, लेकिन तो ही बिहान के कहबो कि हे, ए बड़का पहलवान छौ, मौगी के पटकी के पहलवान बने छै। अरे बाय मिस्टेक हम भी तरिया जाऊं, फिर उ बिहान के कहबे, हे रे, तेरा जनानी पटके नहीं चले बिहानी रे। लेकिन नहीं लड़बो, हाँ, नहीं लड़बो। नहीं लड़बो? नहीं लड़बो, हम जाइ छी। तो मगाज के खिजड़ात के। आय बाबू, हमरा सकरामा में बेइज्जत करी देलको हो बाबू। चल बेटी, चल, हरियाइए ले। तोरो आइनो पटकबो गो मो खेतोमनी, चल। एक बार पर चिकन बेटा तो लड़े के दे। ए चलिए आओ, मिलाओ। ए मास्टर, हाथ मिलाइए तो एक मिलाइए। आप आशीर्वाद दीजिए हमको कि हम पटकी दो। पटकबे नहीं? ए मास्टर, मिला मिला। मिलाओ, मिला मिला। ए ए, ए बारे मास्टर, हमरो बालिक चौपाई जे तोरो बालिक चौपो यारे सुखड़ावा, चल। अरे मैं हमें कचे लड़ाई तो हाय है ना कुछ है नजरा तोरा लड़ाई मन छो के कुछ आरू करे मन छो? लड़ाई लो। ता है ना तारे सर कुछ करी चल यार। चलो। कहीं ना लगलो है। अरे बाप, कर्री कत छे हो? आय बाबू, नाक उड़लै कि छै हो? सुनो, नाक उड़ा चाहे टूटा, लेकिन पटकी छोड़बै। चल बेटी। ये चौपटे कलकै सकरमा में एगो जनानी से पटका गेलै। भाईजी देखो कहनो छी तांग हो गेलै। अरे उठो ना, रोज भाईजी एकरा 2 किलो रोज उठौनो दूध पिलाइ छै, एगो जनानी से पटका गेलै, बेज्जते करवा देलकै ने। ये काल्हू तोरा उठौनो दूध, काल्हू से उठौनो दूध बंद करी दो। मुंह लगै छै केना लगै छै, भट्टा से किधर निकल। जनानी से पटका गेलै मर्द, लाज लगना चाहिए। मुंह देखे के ना ताकिर लगे। नहीं भाईजी, कहै छै उठौनो दूध पिलाइ छै। रोज 2 किलो उठौनो दूध दै छै। हाँ, पिलाइत छलै, लेकिन भेजै छलियै भाईजी दूधो लए बयारी में, पीबी लेले, हमरा पानी मिला के दै छलै। काल्हू से उठौनो दूध बंद करी दो। तोरो चालू करी देबो। ए, इना जाबा या तोरी बहिनीर फुलौरी रे। ए, जा। इना चलो। मदर। ए। कल मादर। नया गाड़ी भाईजी, माधर माधर, हमू एकरा गाड़ी जाने, तोरी बहिनीर फुलौरी रे। इना चलो। ए, तो कथीर दूध खाइ छो हा? गाया रे। ए, हमें तोरो मायो रे। अभी आपके पीछे ये पीला से काज का ताई इसी वक्त दिल।